छत्तीसगढ़ के जम्मो संगवारी मन ला जय जोहार, राम राम। संगवारी हो, आज लेके घुमाए बर आए हन आप मन ला गौर कापा शनिदेव मंदिर। जी हाँ संगवारी हो, पहली दर्शन करे बर आए हन भोले बाबा के, लेकिन एमे चिंता हो गइस हे कि पहली कोन जाए। बहुत देर के बाद चिंता विचार विमर्श करे के बाद भाई योगेश फैसला लेइस हे कि भाई मैं पहली जाहूँ, चाहे भले कुछ हो जाए। संगवारी हो, भगवान के कृपा से योगेश भाई बाँच घलो गइस हे। हाँ, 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 हाँ। संगी हो, एमे फोटो शूट करे बर सब्बो झन खड़े हे, लेकिन घोर बेइज्जती ये हो गइस हे कि मैं वीडियो बनात रहेंव अउ बड़ा नकटा कुटहा होके साले मन मानिस हवय, नहीं खींचे त मत खींच भाई, हमन जावत हन, कहिके शनिदेव मंदिर के भीतर में खुसरे लगिस हवय। का कहिबे यार, फोटो खिंचवाए बर पहली होय, पहली भगवान के दर्शन नहीं, अपने मन दर्शन करथे साले। आज के युग बिगड़ गे भाई, देख ना, लप्पड़ में खुसरिस हे। फिर तीसरा दर्शन करे बर हम गे हन, जय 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 श्री कृष्ण भगवान की जय। हाँ संगवारी हो, एमे एक झन महाराज बैठे रहिस हे, तेन में 10 रुपये दे के सब साले चिचोटन मन टीका लगवा लिस हवय। का कहिबे यार, आज के जमाना। लेवा संगवारी हो, चौथा दर्शन करे बर आ गेन हमन माता रानी के दरबार में। एमे खड़े हे कार, जोन हमार नो हे यार। जी हाँ, एमे फोटो भर खिंचवाइस हे। माता रानी के दरबार में बहुत ही भीड़ देखे बर मिलही। बहुत दूर दूर से अपन मनोकामना पूरा करे बर श्रद्धालुगण मन आथे। संगवारी हो, हमू मन आए हन। हमन आठ झन हन, लेकिन आप मन ला बताना के मोला खुशी नहीं लगत हवय कि आठों के आठों हाथ खाली हे, सिर्फ एक झन नरियर रखे हे, बाकी मन ओखर ओखर हाथ ला छू के ही काम चलाही। जी हाँ संगवारी हो, बहुत ही दुर्भाग्यपूर्वक गरीबी रेखा म हमर नाव ला महागरीबी म लिखे जाय। जी हाँ संगवारी हो, देख बाबू, ते बड़े आबे हो जबे त आबे रे, अभी घंटी टपक जाही त बड़ा गड़बड़ हो जाही। चला आगू के वीडियो आनंद। त लेवा संगवारी हो, पूरा दर्शन हमर पूरा हो गए। अब जावत हन हलुआ के प्रसाद, जेन लास्ट म आनंद आ जाथे खाए म। शनिदेव आहा तो हलुआ के प्रसाद नहीं खाया तो फिर कुछ नहीं खाया यहाँ मिलने वाला है। तो ये रहिसे प्रसाद, तो चला ले लेथन हूँ। बाँचे हे, बाँचे। ये देखा, दिखावत हे हमर। ये है प्रसाद। बहुत स्वादिष्ट है। कैसे लगिस भाई, बता। अगर शनिदेव आए, ये प्रसाद नहीं खाए तो फिर व्यर्थ है यार आना यहाँ। नहीं यार। एक नंबर। तो लेवा संगवारी हो, हमू मन प्रसाद मिल गए लास्ट। और ये में प्रसाद पूरा हमर टीम प्रसाद के भोजन प्रसाद लेवत हे, श्रद्धा पूर्वक खावत हे। यहाँ से प्रसाद लेके हम निकलबो, हमर आगे के टूर हे खुड़िया। तब तक के लिए जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, स्वस्थ रहो। चलो प्रसाद खा लेथन।